ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। आयकर विभाग के टीम ह आज राजधानी रायपुर समेत प्रदेश के कई ठिन जगह म कारोबारी अउ आईएएस अधिकारी मन के घर अउ कार्यालय म छापामार कार्रवाई करिन। आयकर विभाग के आने-आने टीम मन ह आज रायपुर के कारोबारी अनवर ढेबर, गुरुचरण सिंह होरा अउ सीए कमलेश जैन के कार्यालय म दबिश देके जरूरी कागजात जब्त करिन। एकर अलावा आईएएस अनिल टुटेजा अउ रेरा के चेयरमैन विवेक ढांड के घर अउ कार्यालय म घलो छापामार कार्रवाई करिन। उहें, भिलाई म आबकारी विभाग के अधिकारी एपी त्रिपाठी के सेक्टर 9 स्थित घर अउ बिलासपुर म शराब कारोबारी अमोलक सिंह भाटिया के रईपुर, बिलासपुर के संगे संग कार्यालय म घलो छापा मारे गिस। आईएएस अनिल टुटेजा के पत्नी मीनाक्षी टुटेजा के ब्यूटी पार्लर म घलो आयकर विभाग ह दबिश दीन। राज्य सरकार ह बलरामपुर गैंगरेप मामला म थाना प्रभारी समेत सात पुलिस कर्मचारी मन ला निलंबित कर दे हे। ए घोषणा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज राज्य विधानसभा म करिन। जउन अधिकारी मन ला निलंबित करे गे हे, ओमा थाना प्रभारी उमेश बघेल, अखिलेश सिंह, केपी सिंह, जोहान, सुधीर, अजय अउ शशि तिर्की शामिल हवय। मुख्यमंत्री ह किहिन कि आरोप सिद्ध होय म निलंबित अधिकारी मन ला बर्खास्त घलो करे जा सकत हे। विधायक बृहस्पति सिंह ह बलरामपुर जिला के टांगरमहरी म एक बालिका ले गैंगरेप अउ ए प्रकरण म पुलिस के लापरवाही के आरोप लगावत विधानसभा म ए मुद्दा उठाइन। उहें, मंत्री टीएस सिंहदेव ह घलो पुलिस के भूमिका ऊपर सवाल उठाइन। बेमौसम बारिश अउ ओलावृष्टि ले फसल ले होए नुकसान के मुआवजा देवाए के मांग ला लेके राजनांदगांव म आज किसान मन ह रैली निकालिन। ए रैली जयस्तंभ चौक ले होवत कलेक्ट्रेट पहुंचिस, जिहां किसान मन ह कलेक्टर ला ज्ञापन सौंपिन। किसान मन ह चेतावनी दीन हे कि यदि ओमन ला मुआवजा नइ दे जाही, त ओमन अवइया दिन म कलेक्ट्रेट के आगू चक्काजाम करही। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल मन ह एक माओवादी कैंप ला ध्वस्त करे हे। उहें, बड़ मात्रा म दैनिक उपयोग के सामान घलो बरामद करे गे हे। जानबा के मुताबिक, बासागुड़ा अउ गंगालूर के जंगल म सुरक्षा बल मन डहार ले पिछलइया 3 दिन ले संयुक्त तलाशी अभियान चलाए जात रिहिस। ए दौरान तामोड़ी के जंगल म आने-आने जगह ले जवान ह चार माओवादी डंप बरामद करीन। एमा लैपटॉप, कलर प्रिंटर, बैटरी के संगे संग कतकोन इलेक्ट्रॉनिक सामान राखे गे रिहिस। उहें, माओवादी साहित्य अउ दैनिक उपयोग के सामान घलो बरामद होए हे। स्टार्टअप ला बढ़ावा दे बर छत्तीसगढ़ ला राष्ट्रीय स्तर म सम्मानित करे गे हे। लघु, सूक्ष्म अउ मध्यम उद्योग मंत्रालय डहार ले राष्ट्रीय एमएसई पुरस्कार समारोह म प्रदेश ला ओवरऑल प्रदर्शन बर द्वितीय पुरस्कार प्रदान करे गे हे। नई दिल्ली म आयोजित कार्यक्रम म केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ह उद्योग मंत्री कवासी लखमा ला ए पुरस्कार प्रदान करिन। जानबा के मुताबिक, छत्तीसगढ़ राज्य के आर्थिक विकास म लघु, सूक्ष्म अउ मध्यम उद्योग के महत्वपूर्ण सहभागिता हे। प्रदेश म करीबन 8,48,000 लघु, सूक्ष्म अउ मध्यम इकाई स्थापित हे। एमा 17 लाख लोगन ला रोजगार दे जात हे। ए इकाई महिला उद्यमी डहार ले संचालित करे जात हे। एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के तहत जांजगीर चांपा जिला के अकलतरा म 3 दिवसीय चित्र प्रदर्शनी आयोजित करे जात हे। प्रदर्शनी के दूसर दिन आज गांधी जी के स्वच्छता प्रेरणा ऊपर परिचर्चा आयोजित करे गिस। प्रदर्शनी के दौरान स्वास्थ्य शिविर लगाए गिस, जेमा 153 लोगन मन के स्वास्थ्य के जांच करे गिस। एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के तहत छत्तीसगढ़ के जोड़ी गुजरात राज्य के संग बनाए गे हे। अविभाजित मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री पंडित श्यामाचरण शुक्ल के आज जयंती हरे। ए मउका म कांग्रेस डहार ले रईपुर म गौरव पथ स्थित उखर प्रतिमा म फूल माला पहिनाए गिस अउ ओमन ला श्रद्धांजलि अर्पित घलो करे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पंडित शुक्ल के जयंती म ओमन ला श्रद्धा सुमन अर्पित करिन। श्री बघेल ह किहिन कि पंडित शुक्ल एक कर्मठ राजनेता रिहिस, लोगन बर सेवा भावना ला लेके करे गे उखर काम ला हमेशा सुरता करे जाही। बालोद जिला म जल्दी ही मुख्यमंत्री शाला सुरक्षा योजना लागू करे जाही। एखर तहत आपदा प्रबंधन के जानकारी स्कूली छात्र मन ला दे जाही। एखर बर एक विशेष टीम के गठन घलो करे जाही, जउन आने-आने स्कूल मन म लइका मन ला आपदा प्रबंधन के संबंध म प्रशिक्षण दिही। ए संबंध म प्रशिक्षक जितेंद्र सोनी ह बतइन कि जिला के आने-आने संकुल केंद्र मन म प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करे जात हे। ओमन किहिन कि अवइया समय म आपदा प्रबंधन ला स्कूली पाठ्यक्रम म घलो शामिल करे जाही। दक्षिणी पूर्व मध्य रेलवे डहार ले होली तिहार ला देखत दुरूग पटना दुरूग के बीच होली एक्सप्रेस चलाए जाही। ए ट्रेन 8 मार्च के दुरूग ले 4 बजे रवाना होही अउ 9 मार्च के 11:45 बजे पटना पहुंचही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहां सिरावत हे। जय जोहार।